त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, मैं आप मन के नेहा साहू, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, अभी हमन गे रहेन गाँव, अउ काबर गे रहेन तेन ला आप मन ला आगे के वीडियो में पता चल जाही। और ये वीडियो ला मैं इसलिए बनात हूँ काबर के संगवारी हो, मैं ह ना मतलब ब्लॉग नहीं बनात रहे हूँ, त मोर घर वाले मन बोलिस हे कि नेहा ब्लॉग बना ना, ब्लॉग बना ना, हमन गाँव जाथन त करके। त मैं डायरेक्ट चालू कर दे रहे हूँ, स्वागत वगैरह नहीं करे रहे हूँ, इसलिए ये वाले वीडियो बनात हूँ मैं ह। त संगवारी हो, हमन ना सबसे पहले तो जैसे स्टेशन में पहुँचे ना, वहाँ पे मोला कौन मिलिस पता है कि आप मन ला बतात हूँ मैं ह। मोला ना मिलिस हे यूट्यूब के सबसे फेमस तन्नू वर्मा भाभी। सबसे पहले वही मिलिस मोला स्टेशन में, जैसे हमन गाड़ी से उतरेन वैसे तन्नू भाभी हमन ला मिलिस हे। संगवारी, मैं ओला पहचान नहीं पात रहे बिल्कुल भी, क्योंकि वो ह ना मतलब सफ़र करके आ रहिस त एकदम बाल तो मोरे जैसे बना रहिस हे, लेकिन एकदम उझड़े उझड़े रहिस हे और एकदम थके हुए दिखत रहिस हे। त ना मतलब ओला पूछे मैं, मैं तोला चिन्हथँव काय करके, त बेचारी कैसे बताई कि मैं तो हाँ मोला चिन्हथस कि नहीं करके। तहन मैं थोड़ा सोचे, मैं कहीं देखे हाँ। तहन उषा बोलिस हे, मैं मतलब मोर बहन हा, वो भी बोलिस हे कि हाँ, मोला भी एकदम देखे देखे लगत इसे करके। तहन मोला ना ओकर बच्चा के फेस ला देखे तब पता चलिस कि हाँ, ये तन्नू भाभी करके। त मैं बोले तो तन्नू वर्मा भाभी हरस ना करके, त हाँ बोलिस हे। फिर ओकर से थोड़ा देर बात करेन हमन ह। फिर संगवारी हो पता चलिस कि वो नागपुरे जात रहिस हो, काबर कि मतलब ओकर यहाँ जो बाबू है ना छोटे से, ओला थोड़ा प्रॉब्लम है, त ओमन ह ओला देखाए बर आहे नागपुर। त और का हो गे फिर, बहुत अच्छा लगिस हे भाभी से मिल के मोला। पहली बार मिले हों संगवारी हो, लेकिन बहुत अच्छा बात करिस बेचारी। त संगवारी हो, आगे के वीडियो में बने रहो। त संगवारी हो, अभी हमन बैठे ट्रेन में। देखो, ट्रेन में बैठे बरोबर खबरी मन के खाना चालू हो गे दे। त मम्मी मोबाइल देखत हे। ए दे, ओ चिरई बैठे हे। ए चिरई, सामने देख, सामने। ए चिरई, ए दे, देखो मोबाइल में घुसरे टूरी हा एकदम। संगवारी हो, हमन आहन गाँव शादी म, लेकिन अभी फिलहाल हमन ह नागपुर से डायरेक्ट हमन दुरुग म रुके हन। दुरुग म मोर दीदी के ओखर ननंद घर, यहाँ से हमन फ्रेश वगैरह होके ना अपन गाँव जाबो। त अभी हमन इखर यहाँ रुके हन, एदे नहा खा डले हन। त फिलहाल अभी हमन थोड़ा घूमे बर जात हन। एक झन और रिश्तेदार तिखर हर, फूल पापा फूल माँ के तिखर हर। त देखो एदे ऑटो में बैठ गे मम्मी मन ह, जगह पोकरा के रखथन के जगह पहले बैठ गे। एदे दिखत नहीं है कहाँ है। तुम्हारा चेहरा नहीं दिखत, रुको मैं दिखात हूँ। एदे बैठ गे आगू ले मन हा जगह पोगरा के। अब एक कमीना हा घूमत हवे। अब एक झन टूरी वहाँ दे वीडियो बनावे के मटमटावत हवे। अब एक झन टूरा ए दे, ए दे आ गाड़ी चलैया। त संगवारी हो, बने रहो मोर आगे के वीडियो में। अभी हमन जाबो, हमन ह ना चंडी मंदिर जाबो, त आप मन ला वहाँ के मैं ह दिखाहूँ। मैं ह फर्स्ट टाइम जाहूँ संगवारी हो, काबर कि दुरुग में आथों, सिर्फ इखरे यहाँ आथों, और तो कोई है नहीं, रिश्तेदार है और बाकी, लेकिन पता नहीं है मोला। लेकिन फिलहाल तो ये मन बस ला जानथों, त अभी ना चंडी मंदिर में पहली बार जाहूँ, त आप मन ला दिखाहूँ आगे के वीडियो में, बने रहो। त संगवारी हो, देखो हमन जावत हन अतना झन हा। ए दे। अभी ऐसे वीडियो देखे लगते हैं, चले आप तेरा भाई। ए दे लइका मन हा पिछड़ा। सबसे ज्यादा। भाई तो, काय की तो देवर। काखर देवर? चॉकलेट। मौसी अब वीडियो बनावा तो पुलिस मार के भेजी तो। कपड़ा बनाए हो, अब गिट्टे हो। बोला तो इतवारे घूमे ल जात हूँ, कैसे लगा? महेंद्र, हाँ, कैसे लगा? किराना वाली, किराना वाली इतवारिया के। मस्त दिखत शिवलिंग। त संगवारी हो, हमन ला जिकर घर जाना है, हमन पहुंच चुके हवन। अउ दे। हाँ। ए दे, हमन पहुंच चुके हन, हमन ला इखर घर जाना रहिस हे, नाम बरोबर नहीं दिखत हे। ए दे। संगवारी हो, ए हरे ना मम्मी के मितानिन घर, ना? त मोर फुलमा घर। चलो जल्दी जल्दी गोड़ हाथ धो। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हन। घर नहीं पहुंचे हन, लेकिन ए दे पहुंचने वाला हन। ए दे घर हवे मंदिर के पास। आगे हमन उहर बैठ उठ के मस्त चाय नाश्ता करके। अब जाबो गाँव। अब जाबो हमन गाँव शादी में। हेलीकॉप्टर मंगाते हैं। त संगवारी हो, ये वीडियो ल मैं यहीं पे खतम करथों। त मैं आगे के वीडियो ल बनाहूँ, त आप मन आगे के वीडियो में बने रहू। थोड़ा सा मैं घर ला दिखा देथों, एकर डिमांड हरे हा कि घर ला दिखा करके, त एदे दिखावत हूँ। एदे घर में आए हवन। नवा भाव। मंदिर है। देखे ना, हमन तो गिर गए। कौन से मंदिर है? ते हा शिव मंदिर हरे। ये घर। त मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।